तू एक बात बता मन्नै, तू ले तो गई मन्नै धक्का करके, इस मलंग की बताई किसने थी तेरे तै? ये उसको तो देश आवे सै और सारे के काम बड़ा सै बढ़िया। एक बात बता, ओड़ कोडे के भगवान हो गए हो, अक विधि के विधान नै बदल देगा? तन्नै बेरा सै, वा फूलपति तो घणे सालां तै जा सै उसके। फिर एक बात बता, फूलपति हर का हो रहा फायदा, हैं? सारे बारह बाट हो रहे हैं। क्यों, फूलपति का क्यां की कमी सै? ठाडम दाव लठ बजाओगे तो बजाई जाओ। हाँ, मौज तो खूब हो रही है, 20 किल्ला 10 किल्ले आगे, और कुण से टिंगर की दारू ना उतरती किसे टेम। दाड़े का जाण दे दुनियादारी नै, इब उसने जो कहा सै ना, वो सारा सामान लेके ना और धर दे, फटाफट तैयारी कर दे। एक बात बताऊं, किम्मे कोनी धरणा, जै किस्मत में बालक होंगे ना, तो बालक होंगे, ऊपरला देगा, इसके धोरै बालक कोनी धरे। अरे 21,000 रुपये तो उसने मांग लिए, 10-11 हजार रुपया का सामान बता दिया। अरे वो ही ना मार करेंगे इन स्याणे, अपना घर बनाओ, देखे कोनी, चार मलंग क्यूकर पां दाबण लाग रहे कुंगर के। दो चार बकरण में किम्मे ना जा, और उसकी तो बाख्या पूरी जा करे सै। पाखंड में जरूर कोई फायदा कोनी, पाखंड बालक कोनी देंदा। आई समझ में? छोड़ इन सौद्या नै, आज पाछा मन्नै ले भी मत ना जाइए। काढ ली के बुहारी? हाँ, काढ ली। मैं न्यू कहूँ, रोटी बना दे, घर नै चाल गई पहले। रोटी बना दूं? हाँ, मैं जाऊंगा। इतना तगाजा कर रहे, कित जाओगे? अरे वो काका आला सुधीर ना है, नई गाड़ी लाओ है, उस गेल जाऊंगा। ये तो फायदा हो गया, तड़के मेरे मामा की छोरी का ब्याह सै, नई गाड़ी में ब्याह में चलांगे। ओ तेरा भला हो जा, होश चाल ली ना, अर बाबू मरी तिसाई, तेरे मामा की छोरी का है, ना कि तेरी सगी भाण का। Our new बेरा के कितनी लंबी रिश्तेदारी हो जाएगी, इतनी लंबी रिश्तेदारी में ना खर्चे कितने हो जाओ हैं। अगला गरीब भी उससे ना मारा उनने। इतना प्यार तै बुलावे है तो चल पड़ांगे। अच्छा, न्यू बता, इब वे तन्नै कह तो गए, तू उनके बुआ की छोरी ना होगी, अर ना कहूंगे तो किस तै कहूंगे? देख, मैं तो ब्याह में जाऊंगी, ठीक सै, और चाल पड़ियो आप भी, नाटो ना। मन्नै न्यू बता दे, मैं तन्नै जाण तै नाटा कद सूं, मेरे भाम चाहे 3 दिन पहले ही चली गई हो। मन्नै अकेली नै जाणा होंदा तो मैं इब तो पहले चली जांदी, कितने दिन हो गए? मेरी बात समझ, न्यू छोरी बटेऊ जाओ ना, अगला घणा ए बोझ पड़ा करे, अर तू एकली चली जाइए। इतना बोझ मानते हो ना, तो कदे बुलावे कोनी। और कितनी बारी फोन आ लिया, और कितने पहले कार्ड दे के गया था मेरा मामा का छोरा। तो मैं कद नाटूं, कार्ड दे के गया था, तो तू चली जा, चाहे एक बकवा, चाहे 100 बकवा दे, मन्नै ना आवे शर्म, ठीक सै? मन्नै ब्याह कर लिया जब तो तन्नै शर्म ना आई। वो तेरी का ब्याह में के शर्म होती, ब्याह तो सबे करवाओ हैं। मेरे मामा की मैं लाडली सूं, और कितनी बारी आ लिया। तो फिर मैं कद नाटूं हूँ, तू चली जा। गेला चालना पड़ेगा। एक बकवा अर चाहे 100 बकवा, स्याणी मैं तो जाऊं कोनी, ठीक सै ना? Our new ज्ञान कर, इब रोटी बना दे, मन्नै वार होण लाग रही है। घर नै बात करूं मैं तेरे गेला, अर मैं तो जाकर रहूंगी ब्याह में तो। अर चल आऊं सूं मैं, ये ठाण सा मरया हूँ। आ जा। आके घालूं रोटी, आऊं हूँ। कापी किताबां नै भी आड़े गेरी राखां। कोई सौदा ठा किधर है? माँ। हाँ बेटी। ले चाय पी ले। ले। हाँ माँ, मेरे बाबू और तू गए थे, और के रहा? ए बेटी, के रहा था, बताओ तो कति भिन की भिन सै, और इतनी लुगाई आ रही थी, माणस मुणस तो घाटे आ रहे थे, पर यो तेरा बाबू मानना जिब ना, मन्नै तो घणे जाबते बताए थे, यो कर लियो, यो कर लियो, और बालक हो जाएगा, गारंटी ले था, पर यो किसे कर्म का कोनी, सारा राह धमकांदा लिया था मन्नै। आए माँ, मेरे बाबू नै भी माननी चाहिए। मेरे बाबू कोन चाहंदा के पोता पोती हो जाए। ये यो इन चीजां नै पाखंड बताओ सै। पोता पोती तो इसनै घणे अच्छे लागे, न्यू जाणा आज खिला लूं। माँ, मेरी माँ भी बताओ थी, एक बढ़िया बाबा सै, और म्हारा पड़ोस में है ना, एक लुगाई दवाई ल्याई थी, और उसका नै नौवां महीना बालक हो गया और छोरा होया। छोरा हो गया? अच्छा ही बेटी, एक काम करिए, आड़े तो तेरा सुसरा जाण ना दे, और तू न्यू करिए, पीहर जावे ना, जे तेरी माँ के गैली जाके, और तू जरूर ले आइए दवाई। अच्छा, हाँ देख, हम भी पोता पोती खिला लेंगे। माँ, तड़के मेरे मामा की छोरी का ब्याह तो सही, जाऊं तो गई, और फिर ओड़े मेरी माँ आई पाओगी मेरे मामा धोरे, और ओड़े सारी बात कर आऊंगी, और पूछ भी आऊंगी, ओड़े के के लागे सै। ए, हम इतनी के मुकलाव की बात करेंगे, 10-15 दिन में ले आवांगे आपां, आगी समझ में? हर वाही बात सै, फिर महीना 20 दिन तन्नै तेरे पीहर छोड़ दूंगी और वा उरे रह जाएगी, मन्नै सहारा हो जाएगा। और न्यू सै, एकली का फिर जी कोन लागे, तो तन्नै भेज दूं, वा ना आ रही हो तो। या तो सही माँ, फिर कोई बात कोनी, मैं जाई जो सारी बात कर आऊंगी। ठीक सै, हर सुथरे ढाल बतला के ये दो सूट मेरे भी ले जिए, तेरी बेबे का कन्यादान में बहाणे होगी मामा की छोरी। हाँ, वा तो हो गई माँ। चल ठीक सै, मैं कर लूँ तैयारी। ताती करके ल्या, बात बात में भूलगी। ठीक सै, ले आऊँ। और कन्यादान भी। भाई। हाँ भाई। काट ली के जागी? हाँ, वो एक जागी पर रोटी अमित इसमें तो। फिर तो ठीक सै। अरे देख, या नोजल भी लिया है, इसमें पाणी कोनी आवे था। अरे पाणी के कोनी आवे था, रुक रही थी। अरे मैं धर के भूल गया था इसने, मन्ने पाई ए कोनी, कै दिन तै टोहण लाग रहा हूँ। ठीक सै, तो इसने घरां ले चालांगे अर खोल के देख लेंगे। ठीक सै। अरे भाई, मैं न्यू कहूँ था, इब आपां मुकलावा करण चालांगे ना। हाँ। जिद वो मेरा यार दोस्त कोनी संदीप और राहुल, हाँ। वे और कहवें थे गेल्यां चालण की, वे बरात में कोन गए। बावळा हो रहा के तू? इब तेरे में समझ कोनी। मुकलावा में घर घर के जाया करें, बाहर कन किसे ना लेके जाया करें। भाई, उनका मन है ले चालण नै, कई दिन हो गए, वो मेरे गेले पड़ रहे हैं। अरे जब तेरे साला का ब्याह होगा, जिब ले चालिए उनने, ये भुंडे लगेंगे वे। नू बता, आपां गाड़ी में कुण कुण जावांगे? गाड़ी में तो छोटड़िया भाई चालेगा, तू और मैं, और एक और हो जाएगा, बस ड्राइवर हो जाएगा, चार जणे बहुत सैं। फिर जगह तो बचेगी, ले चालिए ना भाई। बात जगह की कोनी, ठीक सै, आज उन्हें लेके जाओगा, वे पड़ोस में अपने परिवार आले हैं, न्यू कह देंगे, हमने तो लेके कोन जाओ, लोगां ने ठाई हांडे हैं, के जवाब देगा, बता। भाई, और तो किमे कोन था, मन्ने उनकी हाँ भर दी थी, और वे न्यू सोचेंगे, देख, पहली तो म्हारी हाँ भर दी, और इब नाट गया। ओ भाई, तन्ने या हाँ बाबू तै बूझ के भरणी थी ना, फिर उनने ना न्यू कह दिए, न्यू कह मेरा बाबू नाट गया भाई। ठीक सै भाई, न्यू तो कह कोन सकदा कि मेरा बाबू नाट गया, फिर कोई न कोई बहाना मार दूंगा। बहाना के मारेगा, जो साफ सुथरी बात सै वा कहनी आणी, तन्ने शर्म आवे के? फिर वो न्यू भी तो कहेंगे, के बात, तेरा बाबू तेरी कोई बात भी कोन मानदा। तो न्यू कह भाई, म्हारे परिवार का काम सै, और न्यू कह मेरे बाबू की बात ना मानूंगा तो और मानू भी किसकी काम है? ठीक सै भाई, जो तू कहूगा मैं न्यू ही कह दूंगा। न्यू ज्ञान कर, वा ड्रेस ले आया कि नहीं तेरी तड़के चालण खातर? ड्रेस तो कोन ले आया हूँ, शाम ने चाल पड़ांगे। आज शाम ने मोटरसाइकिल ले चालिए और उसके बाहर दुआ ल्याऊंगा दीप फैशन आले के। ठीक सै, दुआ ल्याइए। चल घलवा दे आ। जिस काम का डर था ना, वो ही काम करवा दिया। के हो गया? पहले ही कहूँ थी, बालक टिल्ली सांग सै और गैल चल्या था। इब उसका फोन आया था चौधरी का, हाँ। वो बोली, ये बालक बालक भेज दिए और चौधरी ने गैल आना चाहिए था। ले, न्यू तो कहा करे बावळी, बालकां गैल मैं के जा था, हैं? को ब्याह हो, को गोद गवाणा हो, तो भी मैं जांदा अच्छा लागूं ही, हैं? इब तो बालकां ने बहू लेणी थी, ले आए। न्यू कहा करे बड्डे स्याणे, मुकलावा में अर बरात में तो जाया ही करे सैं, पर तन्ने तो बहानेबाजी चाहिए ना, आड़े की मीटिंग कौन संभाले, फलाने की उसमें जाना सै, पंचायत में जाना सै, फलाने की छोरी का फैसला करवाना सै, देख आड़े का बहू चली गई। अगला इसा हाथ सारे का काम सै, जाऊं ही और खर्चा बढ़ाए, एक काम्बल दे और उड़े उसके ऊपर 100-200 रुपये भी दे, हैं? ये मन्ने तो बेरा कोनी, चौधरी तै तू ये बात कर लिए, मन्ने तो हंस के टाल दी। मैं कहा के मैं काम था तेरे चौधरी ने, अर भेज दे तू। बस तै, तन्ने टाल दी ना हंस के, बढ़िया सै, आ जाएंगे बालक। राजी हो रही थी, न्यू बोली सारी छोटी बड्डी उसकी चौधरी सै ना बाट देखण लाग रही थी। और हांसी ठट्ठे करा चौधरी के गैल, यो ही मौका था जाण का, और इसे में गया कोन तू। ले, हांसी ठट्ठे करण ना मैं के उनका जीजा लागूं हूँ? जीजे लागे मेरे छोरे, उनकी छोरियां के, उन गैल करांगे हांसी ठट्ठे। चौधरण का, चौधरी का भी रिश्ता जीजा तै घाट ना होंदा। वो भी खूब हांसी मजाक करर, बुरा मांडे बनावर, किते रुई पो के देर, किते किम्मे करर। वो उन छोरा गैल भी हांसी ठट्ठे कराई, अर इन्ना बाबू गैल भी, कौन सा अच्छा लागे? छोरी करर आपके जीजा गेली, हैं, और बूढ़ड़ी तेरे गेली मजाक करर सारी। तेरे बरगी सै वा चौधरण, उसकी जबान तो डटे नहीं, कित जा लियो, हैं? तै किम्मे कह, चौधरण सै ना, बढ़िया स्वभाव की सै, और हांसी मजाकण सै वा तो। इब तू आड़े ना जागा ना, तो आड़े फोन पकड़ लेगी वा तो बात। कोई ना कोई बूढ़ा ठेरा मरेगा ना, जिब चालांगे। ये बात देखिए। हाँ, और के न्यू जांदे कौन से अच्छे लागांगे, छोरा की ससुराल सै, छोरे जांगे। हाँ, जिब कोई बीच में पाव कोनी गा थारे, खूब ठट्ठे करियो। हाँ, कोई पाव ना गा बीच में, देख किसी बात न मारण लाग रही है। और के, अपने बालक तो ना पावेंगे। अरे ठीक सै, मैंने कहा था, कै बजे से उल्टे चालण की कही थी चौधरी ने? वो न्यू कहे 4:30 एक बजे सी आ जावांगे। ले, घणी वार कर देंगे, इतनी वार तक क्या करेंगे? वा न्यू बोली, सवेरे रोटी खुआ के फिर जीजे खुआऊंगी, बड़ा सामने फिर सीटड़े खुआऊंगी, रोटी राटी खुआ प्या के फिर भेजूंगी। घणा ही वार कर देंगे उस टाइम तक। इसा ए साधनां का कीड़े नाल के जो चाल है, नरे एक्सीडेंट हो सै, हैं? किम्मे ना हो, वाए बात सै, ये लाड सा सासू सुसरे जीवन है, इतना ही होया करे सै, पाछे जमाइयां के कौन लाड करे सै, बूढ़ा बूढ़ी जीवन है, तो चोचले अलग सै। अच्छा, तू मेरी चौधरण नै इब्बे मार कै राजी सै के? इतने तावले ना हो रहा, तेरे तो ठंड पड़ी है भाई पे। ये बात तो ठीक कह सै वा, कोनी हालै, मार खा सै वा। बस तो फिर, हैं? अर क्यों मरे? बता, बालकां में बैठी है, क्यों मरे? सही बात है। इब नू बता, रोटड़ी राटड़ी कोई ऐसी खागा, छोरा है बस खागा। मैं भी न्यू बूझूं था, अक तू मन्नै सीठणी दे के देगी, रोटी ले आओगी के मैं? और ये सीठणी, आज वो आलू का साग बना रख्या सै, वो तू खा कोनी, थोड़ी चटनी रगड़ दियूं? दही कोनी के? धरी सै थोड़ी सी। बस तो तू दही चटनी रोटी लिया अपने। सब तै बढ़िया, और ऊपर तै लिए टिंडी का घी। ओ तेरा उस बरगी मौजां कोनी। और बाजरा ही सेक ले तो दो और भी बढ़िया। चौधरण वर्गा चटोरा सै। हाँ, इब तन्नै चौधरण दिखेगी। ले, दे दिया उलाहना। इसका चिंता हो रही है, पड़ी रहेगी चिंता। आपां तो सै नहीं। मंजू, ए बेटी, के करण लाग रही है तू? किमे ना माँ, ये बर्तन पड़े थे। ए बेटी, 5-7 दिन तो आराम कर ले, हम मांज लेंगे इन्नै तो। नई नई आई सै। करना था माँ, और नई नई आई हूँ तो के बात होगी, काम ना करना होया करे के? काम तो संभालना ही है, आज नहीं तो 2 दिन बाद। फिर भी बेटी, न्यू सै माड़ा सा जी सा लाग जा सै तेरा अच्छी तरह। एक बात बता, 2 दिन हो गए, किमे ओपरा ओपरा सा तो ना लागे सै? ना माँ, ओपरा तो के लागे था, माँ की जगह माँ मिल गई, और के चाहिए मन्नै? हाँ बेटी, वा बात तो ठीक सै, पर न्यू कहा करै ना, तू माँ की लाडली घणी सचोटी सै, अर उड़ै तेरी माँ का भी जी दुख पांदा होगा, पर मन्नै न्यू लागे सै अक तू ठीक सै, अर तेरी माँ नै फोन करके समझांदी रहिए अक मैं तो ठीक ठाक सूं। ना, कह दी थी मन्नै मेरी माँ तै, सोच करण की जरूरत ना है, याड़े के माणस बहुत बढ़िया है। अर बेटी, न्यू बता, तू के खाओगी? माँ, यो तो थम बताओगी, थम के खाओगे, मैं वही बना दूंगी। अच्छा, तू ए बनाओगी के? और कौन बनाओगा? न्यू काम करिए, माड़ी सी तो खीर बना लिए। हाँ। और हलवा बना लिए। तेरा सुसरा न्यू कह था, मीठा का सोण सा होया करे सै, वो करवा ले। अच्छा, तेरे सुसरे पै नेग ले लिए रसोई का। ठीक सै माँ। हैं? मैं भी न्यू चाहूँ मेरी लाडो हंसती खेलती न्यू रही जा सुथरे ढाल। बस दोनों बाहणां का, देख तेरी बेबे का भी इसा बढ़िया स्वभाव सै, आगे तै आगे काम करी जा सै। अर मन्नै तो कदे न्यू ए कोनी कहा कि गिलास तो ठा के धर दे माँ। तो फिर माँ, इब तो हम होगे ना, अपने आप कर लेंगे सारा काम, तन्नै तो दुखी होण की जरूरत ए कोन्या। ठीक सै बेटी, घर घर का दोनों बाहण तम सुलटा लिया करो, घेर घेर का मैं कर लूंगी। घेर का भी आप करया करांगे माँ, दुखी होण की जरूरत ना है तन्नै। ए तू तो बेटी, बैठी आराम कर। आजकल की छोरियां नै गोबर में बांस आवै सै। हम उन आजकल वाली छोरियां में तै ना माँ। अच्छा जी, ठीक सै लाडो, बना ले तो। ऊपर धरी सै सूजी भी अर चावल भी अर दूध फ्रिज में धरया सै, हैं? ठीक सै माँ। सुनो के, सुनो। उठ लो ना, रोटी बन रही है, रोटी खा लो। के टाइम हो गया? 11:30 हो रहे हैं। मैं वारी उठ्या करूं। तो वारी इस तो वारी और के उठोगे बताओ? फिर वो ना सांझ का टाइम रहंदा है रोटियां का और ना सवेरे का। उठ लो, रोटी खा लो, फिर लोट जाइयो। मैं आप खा लूं रोटी, तू क्यों चिंता करन लाग रही है? और कौन चिंता करेगा? आप खा ली बतेरे दिन, इब तो घालण आली आ रही है। कोई बात कोनी। खड़े हो लो, हाथ मुंह धो लो, फ्रेश हो लो, इतने मैं रोटी घाल दूंगी। आहा। फूट गई ना? सारा सौदा आड़े टिकी रखेगी तू। बेड के लाग गई है, याड़े क्यां कै ना लाग गई? मन्नै तो कुछ ना टेक रखे इसा। ध्यान तो रखते कोना, नींदां में रह जाओ सारी हाण। रात नै नींद कोनी आई मन्नै। के बात होगी? सर दुखै था। फिर मन्नै उठा देंदे, मैं दाब देती सिर नै। मैं मखा, तू सारा दिन काम करे है, क्यों परेशान करी? काम के हो था? ये तो मेरा फर्ज है, पति की सेवा करना तो भगवान की सेवा करना। अच्छा, मम्मी और तै दे दी थी के टाइम पर चाय पानी? हाँ, माँ तै चाय पानी भी दे दी थी, रोटी भी खा ली, नहा भी ली। सही है फिर तो, बढ़िया है। उनकी सोच ना करो आप, आज टाइम पर तेरी जिम्मेवारी संभाल लेगी तो बढ़िया सै। कर दे कर। रिमा। हाँ बेबे। याड़ै एकली आके क्यां तै बैठ गई? बस न्यूए। न्यूए? आसंग सी कोनी थी मेरे तो। सब जाणू हूँ मैं, जो तू छुपाण लाग रही है मेरे तै। बाकी बेबे एक बात कहूँ, इन स्याणे सपटियां के चक्करां में तू पड़े, ये कौन सी औलाद पैदा करवाण लागे? के करूँ बेबे, मैंने सोची भाई बात बणे जावे, फिर क्यां नै सारा हांड ली, दवाई भी ले ली और बाबा के कहण ते पुड़िया पाड़िया भी सारी पी ली, लेकिन मेरा तो फर्क ही कोनी होया। मेरी किस्मत बेकार है। किस्मत नै मत ना रो और दुखी मत ना होवे। बेबे, इब बूढ़ी ना होई है तू, बतेरे साल पड़े हैं। लोगां के तो ब्याह तो 16-16 साल बाद भी बालक होवे हैं, सुनी है मन्ने। अर इन बाबे बुब्यां के चक्करां में पड़न तै बढ़िया तो है ना तू किसे बढ़िया डॉक्टर के दिखा ले, ताकि बेरा पड़ जावे दिक्कत कित आ री है। टेस्ट करेंगे तो डॉक्टर अपने हिसाब से दवाई देवेंगे फिर। बेबे, मेरी तो ने आस ए मरगी सारी, दूसरां के बालक देखूं हूं ने, बहुत भीतरला रोवे मेरा। रो मत ना पागल, ये अपने हाथ में ना होंदी। ज्यूकर भगवान लिख दे है ना, आपां ने उसे हाल में रहना पड़े है। और आपां के ऐसा भुंडा कर रहे हैं किहे का, भगवान जरूर सुनेगा अपनी। और मेरी मान, मेरे जेठ तै कह के ना, अर एक बार डॉक्टर के जरूर जा आओ थम। बेबे, मेरे दवाइयां तै आराम कोनी होवे, मेरे तै तो भगवान ए रूस रह्या सै। ए पागल, न्यू आस ना तोड़या करें, पर क्यों रोण लाग रही है? जब धरती पे बीमारी है ना, तो उनका इलाज भी है, इसी बात ना है। इब मेरे कहे तै डॉक्टर के जरूर चली जा तू। ठीक सै बेबे, माँ भी या ए बात कहवे है अर तू भी या ए बात कहवे है। ठीक कहण लाग रहे हाँ हम। इन स्याणे सपट्यां के चक्करां में तो है ना, अपना घर का धूणा धू जाएगा अर किमे आणी जाणी नी। चल इब खड़ी हो आड़े तै, रोवे मत ना, एकली बैठी बैठी रोए जा है, मैं नीचे रुक्के मारूं, आ जा। ये चटनी का भी करड़ा काम सै, ये रोज रोज साग खा खा छिक लिया, एक आधे दिन चटनी बना लिया। अरे कुलदीप। हाँ माँ। उरै नै आ बेटा। आऊँ हूँ। हाँ माँ। उरै बैठ। माँ न्यू कहूँ सूं बेटा, मेरे भी समझ में आगी कि किमे कोनी धरया इन स्याणे सपट्यां के, बहू ने डॉक्टर के दिखा ल्यां। इब समझ में आगी माँ, जब मैं कहा ना करदा, अर मेरे बाबू तो कितने रोले करया करदा तने, जब ना मानी एक भी बात म्हारी। अरे बेटा, तेरा बाबू तो कदे तो चिड़ै सै, कदे तावड़ा सा झाड़ा ही लगवाण कोन जाण देवै ना। तो माँ गलत थोड़ी कहो था, सही कहो था वो, लेकिन तू है एक मानना है कोनी, जिद्दी पकड़ के बैठी है, ले अर फलाणा ने करवा दिया, धिकड़ा ने करवा दिया, और किमे। बेटा, मन्ने भी ये लुगाई पताइयां के इसे सांग हो सै, कोई वो बका दे, ए वो स्याणा इतना बढ़िया सै, ए वो इसे बढ़िया न्यू करे सै, ए तुरंत पर्चे दे सै। बेटा, बुद्धि खराब होए जा करे सै। माँ, स्याणे ना घर खाणे होया करे, ठीक सै, बेरा कोनी के बात बता के किसके के सिर फुड़वा देंगे। ना जाया कर। अरे इब तो मेरे बाबू नाटेगा तो सही करे मेरे बाप ने। तेरे बाबू की तो बेटा मैं शुरू में मान ली, तो इतने धक्के खाने की जरूरत ना थी। फिर भी एक काम करिए। के? तावळ करके ना, अर दिखा ले बेटा, दिन भर दिन भर लेट होण लाग रही सै, लुगाई टोकण लागी, किते गाम गली में जावां, गाम गली में जावां, तेरे पोता पोती राजी सै, न्यू कहण लाग ज्या सै, अर तन्ने बेरा सै, जाण बूझ के भी करण लाग ज्या सै। माँ, जै इब तै पहली डॉक्टर के जा लेण दे ना, तो कदे का इसका चेकअप करवागी, न्यू बेरा पाट जा और के दिक्कत सै अर के नहीं। सही कहे बेटा, गलती तो मेरे ही तो हो रही सै, मैं ही किसे की ना मानूं थी। ले चलो, मन्ने इब बुद्धि आगी तो भी ठीक सै, इब चेत में हो जावांगे, तो भी मालिक सुन लेगा अपनी। ठीक सै माँ, सारी बातां छोड़, न्यू बता कुण से डॉक्टर के लेके जाऊं? बेटा, तमे पढ़े लिखे सो, बाजार में जाओगे, जब किते लिख्या तो पावेगा, और उसे डॉक्टरनी का या डॉक्टर का कोई भी हो, उसे ना पूछ के। बाजार में क्यों जाओगे? वहाँ जाखड़ नहीं रही रे, फेमस है इन चीजां की वा। बस तो बेटा, जाके ना, और बस साइड देसी। एमबीबीएस है, सब तै बड़ी डिग्री ले रही है आपने। दिखा ले बेटा था। भिवानी ले जाऊंगा इसने। ठीक सै तो माँ। ठीक सै बेटा, रोटी खा के जाओगे के? ना, कोन खा के जावां, लेट हो जावांगे माँ पाछा में। ठीक सै भाई, इतना मैं करूँ सूं तैयारी रोटियां की, कि मेरा बहू री माँ करेगी। या बात घर ने ना बताइयो तुम। क्यों ना बताऊं? अरे सच कितने दिन ती छुप जाएगा? जब मैं रहा, तन्ने टेंशन लेने की क्या जरूरत है? के कहो आप, चिंता ना करो। जब घरक्यां ने न्यू बेरा पटेगा कि मैं माँ कोन बन सकती, तो के होगा? तो फिर न्यू बता, इसमें तेरी क्या गलती है? अरे तेरे कराया थोड़ी होया है, या चीज तेरे जन्मजात तै ही है। इब मेरा के होगा? किम्मे कोनी हो, यूटरस की कमी है, यूटरस कोनी, डॉक्टर न्यू कही है। अरे या चीज किन्नर में ना होया करे, जब वा कदे माँ ना बन सके। इसका मतलब मैं हूँ। तो फिर के दिक्कत होगी? हो जा, दिक्कत तो किसे का हो जाए, बढ़िया डॉक्टर के दिखावांगे। और ऊं भी आज के दिन ना विज्ञान ने देख कितनी तरक्की कर ली है, इसी कोई भी चीज कोनी जिसका इलाज ना है। इतनी बड़ी बड़ी डिग्री लाई डॉक्टर बैठे हैं, एमबीबीएस। स्याणा, क्यों मन्ने बनाण लाग रहे हो? इस बीमारी का किते इलाज कोनी। बावली हो रही के तू, के बोल रहा है? इतने इतने मेडिकल हॉस्पिटल, बड़े बड़े एम्स दिल्ली, अरे शुरू में उरे ठीक से दिखा लिया, चेकअप करवा लिया, इब देखिए रोहतक पीजीआई में चाल पड़ांगे। जो उरे भी बात ना बनी ना, फिर दिल्ली एम्स में दिखाऊंगा। क्यों मन्ने हौसला देण लाग रहे हो? मन्ने एक गोली ल्या दो, वा ए खा के मर जाऊंगी। चिंता करण की किमे भी जरूरत कोनी, अर चाल घर ने। के जवाब दूं मैं घर ने जाके? मैं आपे बता दूंगा तन्ने, किमे बताण की जरूरत कोनी। ठीक से, आजा। चाल इबे। नू ए उदास होगी, उदास होई काम थोड़ी चाल रहा है। उरै नै आ रे, उरै आ, उरै आ। हाँ, के बोले है डॉक्टर? के बोलेगी? माँ, तेरे बेटे ते पूछ ले। के बोले रे? के हो रहा सै, चुप क्यों सो? यो गुमड़ा सा थोबड़ा करा क्या? किमे ना माँ, इसके टेस्ट करे थे और उसमें ना डॉक्टर ने यूटरस नू बताया है कि इसका यूटरस कोनी। यो के हो सै टर्स टार्स? इसका सारा चेकअप करा था माँ, पेट का और सब क्याहें का, और यूटरस मतलब इसका बच्चादानी कोनी। बच्चादानी कोनी? तो? इब या कदे भी माँ ना बन सके। माँ ना बन सके? तो इसने के गढ़ दूंगी? या लुगाई कोनी, या हिजड़ी सै हिजड़ी। के बोलण लाग री माँ? किसे की भावना ने ठेस पहुंचाण का अपणे धोरै अधिकार भी ना है। अर इसमें इसकी के गलती है? नू तो है कोनी कि या चीज इसने खुद ने खत्म कर दी। यो सब ऊपर आला ने, इसका जन्मजात की ये दिक्कत थी या। फेर हमने के फूकणी सै? छोड़ दे सुसरी ने, दे दे तलाक, और ब्याह दूंगी तने। बावली हो रही के माँ, किसी बात कर, मन्ने सात फेरे ले राखे इसके गेली, मैं इसने ना छोड़ सकता। बेटा, तने कुआरा ना रखूं। और देख, यो बळदां ने खूंटा पर बांध के ना कोई फायदा कोनी, आगी समझ में? मन्ने पोता पोती चाहिए सै। तो माँ, आज के दिन तो इतने बड़े बड़े डॉक्टर, हम किते इसका इलाज करवावांगे, दिखावांगे हॉस्पिटल में, और बड़े हॉस्पिटल में राय लेवांगे, डॉक्टर के बतावेंगे। विज्ञान ने बहुत तरक्की कर रखी माँ। हाँ, इस ढूंढ का भी टोड़ा बढ़ा दे, इतना में बहू चार आ जाएंगी, जितनी रकम डॉक्टर देगा। माँ, किसी बात करण लाग रही है, लुगाई है या, बळद कोनी, तेरी अक्कल ने ठीक कर। ओ भाई, या लुगाई कोनी, या किन्नर सै। अर रही बात बळद की, बळद ने कम तै कम उसमें जोड़ तो लेवै है, हळ तो ला लेवै है, अर या के काम आओगी? ए माँ, घणे बड्डे बोल ना बोल, तू भी एक लुगाई है, ठीक सै, अर लुगाई का धर्म हो है कि दूसरी की मजबूरी भी समझणा। हाँ, समझ ली मन्ने मजबूरी। फालतू बात करण की कोई जरूरत कोनी, ना दो तो तेरे मारूंगी। अर रही बात, एक तो रात ही ढूंढ में रहण कोनी दूं, समझ गया? तेरे ते एक बात बूझूं के माँ, मान ले तू नू कहो है अक मैं इसने छोड़ दूंगी, धक्के मार के घर तै काढ दूंगी, फेर तै ब्याह दूंगी, जा अगली कै और किमे दिक्कत होगी, दूसरी कोई आओगी, जब के कर लेगी तू? अरे इसे मुंह ना बंद रख। बंद रख। ना तेरे धरूंगी मैं दो चार। तो माँ, यो बालकां का खेल कोनी, ले अर तीसरे दिन ब्याह कर ले, ठीक सै? अर ना या हिंदू समाज में कोई इसी बात अक तू चाल जा भीतर ने बस। और जा, यो मन्ने समझाण लग गया। तने पढ़ा के ल्याई सै, कया रास्ता में सारा रास्ता है। किमे ना पढ़ा के ल्याई माँ, इतनी समझ मेरे में भी है, के सही है अर के गलत है। हाँ, तेरे में तो घणी समझ सै। चल जा भीतर ने। आज उस रांडी ने मैं पूछूंगी, गदर मचा दिया घर में। आड़ै कोई यो बाड़ा कोनी, अक चराए, खूंटा पर तै गेर दिए भीतर ने, अक बंध जाओ। इनने के देखण लाग रही है लट पलट, इनके बार बार देखे तै रिपोर्ट ना बदली जा। के करूं बेबे? तू तो के करेगी बेबे? अर वा माँ के कहण लाग रही है मेरे ती? सच्ची है या बात? सच्ची है बात तो। फिर कम तै कम पहला मुंह माथा फूक देती। इनका छोरा का भी क्यों नाश करके धरया तने? ये तो ब्याह छोड़्या ना कवारा। बेबे, के बोल मारे तू भी, मन्ने खुद ने कोनी बेरा था। कि माँ मैं बोल ना मारती, तने खुद ने क्यों ना बेरा पट्या? लुगाई में 70 ढाल की प्रॉब्लम होया करे, के तेरे में भी ना हुई? बेबे, मैं तो सोची भाई थोड़ी बहुत सै, पाछे ठीक हो जाएगी। मेरे तो समझे कोनी इस बात के है मेरे गेल के नहीं। कम तै कम मेरे आगे शेयर कर लेती, माँ आगे बता देती। हमने तो आज बेरा पट्या है, अर ये डॉक्टर की रिपोर्ट नहीं आ तो बेरा भी ना पटे रे। इब रोए तै अर आंसू बहाए तै किमे ना होवे। तो के इलाज है इबे? मैं मर जाऊंगी बेबे, मेरी तो जिंदगी खराब होगी। तू तो के मरेगी बेबे, मर तो भी गए। बेबे, ये कोनी मरे, जिंदे जी तो मैं मर गई। जब दुनिया ने बेरा पटेगा बाहर मेरी सच्चाई का कि मैं किन्नर हूँ, तो मन्ने दुनिया भी कोनी जीण देवे, बाहर भी कोनी लिकड़ सकती मैं। बेरा तो पटेगा री माँ, आज नी तो दो दिन बाद। अर ये लोग है ना, इनकी जुबान अर इनके ताने सुण सुण के ना तू उए मर जाएगी। अर तू के, मरता माँ बाप भी जांगे, उनका तो किमे जीणा ही कोनी रह्या। गाम राम में 70 ढाल की बात चालेंगी कि उनकी छोरी किन्नर है, ज्या तो अगल्या ने छोड़ दी। और के तू नू माने है कि आड़े माँ राख लेगी? माँ तो कती भी ना राखे। और देख बेबे, मैं तो किमे बोल भी ना सकूं, क्यों खोट म्हारे में है, साफ साफ दिखण लाग रहा है कि माँ बाप पे भी आंगली उठेंगी कि उनने धोखा करके ने ब्याह करया था यो। बेबे, उन गेला कोनी, धोखा तो मेरे गेला हो गया। जिंदे जी तो मैं मर गई, किसे का किमे कोन जावे। अर ये माँ बाप, ये भी मन्ने इस घर ते काढ देंगे, तो कित जाऊंगी मैं? जाणा कित था? तन्ने कम ते कम देखणी चाहिए थी। आए के इतनी भी बुद्धि ना थी तेरे में। अक तेरे जी ने के बण रही है, क्यूकर के होया करे, ना होया करे। मैं के कहूँ तन्ने, मेरे तो बड्डी होगी, पर समझाणी मन्ने ही पड़ रही है। बेबे, मेरी बात समझ, रो मत ना। देख, एक तो रोए रोए तै किमे ना होणा, समस्या का हल तो काढणा पड़ेगा, क्यूकरे न क्यूकरे। तो बेबे बता, के हल घालूं मैं मेरी जिंदगी का? मेरी जिंदगी तो ना नून की रही, ना नून की। के करूं मैं? भगवान, मेरे गेल ऐसा क्यों करया तन्ने? क्यों मेरे पीछे पड़ा? अरे माँ, देख, रो मत ना बेबे, मैं समझाऊंगी माँ ने, अगर मानगी तो। देख, मानण की तो बात है कोना, अगला की भी छोरे की जिंदगी खराब हुई है और किमे न किमे तो रास्ता निकलेगा। रोए रोए तो पार ना पड़या करे। और देख, समाज इसी ये बुरी बीमारी होया करे, समाज आले अगर बोलण लाग गए ना, तो चुप करने मुश्किल हो जाया करे। तू रो मत ना, चुप हो जा एक तो कती। रोए तो किमे समाधान थोड़ी ना लिकड़ जाएगा। तो के करूं बेबे, मन्ने तो ही, और नहीं तो माँ ही ताने दे दे के मार देगी। कोन्या मारे माँ भी ताने दे के, समझावांगे माँ ने भी। और देख, एक माँ का सपना तो यो होया करे कि वा भी अपने पोता पोतियां ने खिलावे। और इब तो ऊं भी बेबे उसकी जबान बंद ही ना होवे। क्यों, इब तो बहाना मिल गया कि म्हारे गेल्या एक किन्नर ब्याह रख्या है। बेबे, मैं भी किमे ना कर सकती, मेरे तो कुछ भी समझ में ना आ रही, मैं के तो बोलूं के नहीं। ना बेबे, तू के बोलेगी? या तो मेरी जिंदगी है, भगवान ने मेरे गेल कर राखी है। बस तू खुश रह। तन्ने क्यूकर दुखी देख सकां? हाँ, नू बता, छोटे छोटे खेल्या करते, कट्ठे स्कूल में जाया करते, कम ते कम रीना, तन्ने मेरे आगे तो बतानी थी ना या बात कि जो लेडीजां का प्रॉब्लम हुए हैं, मेरा ना होती तो कम ते कम माँ बाप दिखा कर ले आते, हॉस्पिटल में दिखा लेते, सौ जापते होया करें। एक बता, तेरा बच्चेदानी नहीं है, तो होई तो तू एक किन्नर है ना, सच्चाई है, कड़वी जरूर लागेगी तने, पर बेबे या अपनानी पड़ेगी इब। और तो के कहूँ? बेबे, मेरी किस्मत खराब है, किसका करूँ मैं? कित हांड आया? हांड के आऊं था, मैं तो इन्हें काका जयसिंह घर कान जा रहा था। और तने जयसिंह का कुणबा की चिंता सै, आपाले की कोन्या? तेरे घर में के हो रहा के ना? और काकी की आसंग कोनी, बूढ़ी लुगाई है, फेट है, माँ बेरा ना चाल, कोई चालती रहेगी। अमर कर दे उसने तो, तेरे घर में भी देख ले। क्यों, अपने घर में क्या हो गया? के ना होया वो पूछ। अरे किमे होया भी होगा। या बहू कोन्या। और? हिजड़ी सै, हिजड़ी। हिजड़ी सै, के बोलण लाग रही सै? यो तो नू सोच ले, झोटा बंध गया बिना काम का। डॉक्टर के जा लिए? आ लियो है। फिर के बोले डॉक्टर? डॉक्टर ने बोले, या ना बने, मारू कर देगी। अच्छा। इसमें तो लुगाई का कोई सिस्टम है कोई ना। छड़ा आ गया यो। फिर न्यू भूंडा मुंह करे तो के हो जाएगा? भूंडा मुंह तो करूंगी, तने बेरा सै किस दिन की बात देखूं सूं। बेटे जामां सां, नुए जामां सां, म्हारी नाम ना चलेगी। देखे, यो किसी का हाथ में कोनी होंदा, ठीक सै? अर इस तरह की बात नहीं करया करते। इब वा दुखी सै, उसने तू इसी इसी बात कह के और दुखी क्यों करे है? तो शाबाशी दे दी उसने। दुख में किसा का सहारा बनना चाहिए। अपनी बेटी का न्यू हो जा, तो के कह तू, जब तेरा मुंह तै ये शब्द बोल देगी तू? क्यों हो जा म्हारी बेटी का गेली? हाँ। हम ही इसे बुरे कर कोन राखे ना, या सै चांदणी। इसा भगवान तै मिल के कोई ना आंदा, अर कोई लुगाई न्यू ना चाहती अक मैं माँ ना बनूं, मन्ने लोग ताने मारे, कोई ना चाहती। या भी चाहवे मैं माँ बनूं। उसका तो कोई फर्क कोनी, थूमड़ी सी किम्मे भी कोन जवाब देंदी। ले भाई, इन्हें तो जवाब चाहिए ही। अरे अगली कसूर में सै, के जवाब देगी, तेरे सर में लठ मारेगी? बात सुन ले स्याणा, एक तो रात ते ढूंढ में रहण कोन दूं, अर इसके माँ बापां तै बात कर ले घर नै, अर जब ले जाएंगे राजी में तो बहुत बढ़िया सै। मेरे काम की कोनी या, धक्के मार के घर तै काढ दूंगी। एक बात बताऊं, बावली बात नहीं करया करते। तू तो धक्के मार के बेरा ना किसने काढ दे। आज बहू ने काढे है, तड़कै हमने भी काढेगी। हैं? मैं भी कोनी काम का, मेरे तै भी कोनी होंदा धंधा इब। काढ दे, मार दे मेरे भी धक्के, तू ही रहेगी फिर इस घर में। माणस समझ जा इस बात नै, मैं इस घर का भला चाहूं सूं, बुरा ना चाहती। यो तो किमे भला नै, घर की बहू बेटी घर तै बाहर काढी जा, यो ए भला हो के? बात सुन ले, बहू तै किमे कह दी ना, खबरदार सै। मेरे तै बुरा मत जानिए। इस बहू नै मैं तो टिकण कोन दूं, मन्ने चाहे मरणा पड़ जियो। अर तन्ने मैं नहीं जीण दूंगा। हाँ। मन्ने चाहे जेल काटणी पड़ जियो। ठीक सै तो, यो ही होणा सै, इस तरह की चांदणी घर में आ जा, बाहर भीतर किते जाऊं लुगाई न्यू पूछदी ना। ये सै बहू नै किमे, सै बहू नै, ए बेबे हो जाएगा, देगा भगवान, इतनी न्यू दिलासे दिया करदी, या तो आस ए खत्म होगी। इब तन्ने उन लुगाइयां की चिंता है, तन्ने अपने घर की चिंता कोन्या। अरे बहू भी घर की इज्जत हो है, बेटी हो है, को मानने दे, पर तू कोन्या उनमें तै, मन्ने कोनी बेरा था, तू एकदम न्यू रंग बदल जाएगी। बहू होया करे इज्जत, यो बळद कोनी होया करे, आगी समझ में? तू है ना, बहू नै ये घटिया घटिया बात ना कह, आई समझ में? घणी ए मेरा हो सै। ना अपना जूत बाजेगा बिना काम का। यो तो बाजणा ए सै, मन्ने बेरा सै। या नारद मुनि सै, बहू कोन्या। उरे रह गया बहू भी, अर उरे तू रहेगी, अर देख लूंगा तू के पटमेली करेगी। मैं भी देखूंगी, या आड़ै कुकर रहेगी। ठीक है। हाँ। क्यों ना रहेगी, खूब रहेगी। मेरा जिंदा जी तो रह कोन सकै। हाँ, कोनी। और इसे बिना काम की बात नहीं ठाया करते। ये जबान लड़ाई बंद कर लिए, गाम में किते बेरा नहीं लागना चाहिए रे। करे, ये मारण लाग जा रुक के। आई तो ऊपर ही थी, क्यां चाल गई सारी, छात पर दिखी को। हेलो, अड़ै क्यां तै लुकी बैठी है? के हो गया? रोण क्यां तै लाग रही है? बताओगी किमे? के करूं स्याणा, मेरे किस्मत में रोणा ए है और मैं यो घर छोड़ के जाणा चाहूं सूं। बावली हो रही के? किसी बात करे तू? तन्ने न्यू बेरा के बोलण लाग रही तू? ठीक बोलूं मैं। मेरी वजह तै तन्ने भी सुणनी पड़े है और माँ भी रोज रोज लड़े मेरे गेले। यो ताना मैं रोज कोनी सुण सकती बालक आला। तो फिर इसमें तेरी के गलती है? ना मेरा कसूर अर ना तेरा। माँ है, माँ तो मन्ने कितनी बार तो समझा ली, ना माने तो मैं के करूँ बता। अर सुण, तू इतना माड़ा मन ना कर, सारे काम सही होंगे एक दिन, देखदी जाइए तू। स्याणा, माँ ने तो समझा दोगे, इस दुनिया ने कुकर समझाओगे? मन्ने तो या ही मार देगी। अर मैं बाहर लिकड़ण जोगी कोनी, गाल में के मुंह लेके जाऊं? के मेरे बालक कोनी होंदे? एक बात बताऊं, जे तू न्यूए रोई गई ना, तो इन आँखां ने और फुड़वा लेगी, ठीक सै? मैं चाहूं न्यू हूँ कि मेरी आँख फूटे या फिर मैं मरूं, और मैं इस घर में स्याणा कोनी रह सकती। मन्ने ना, तन्ने बेरा, आपां दिल्ली चलांगे तड़कै, पापा तै भी बात कर ली, ठीक सै? मन्ने क्यों हौसला देण लाग रहे हो कि मैं ठीक हो जाऊंगी? क्यों भळों हो मन्ने? किमे भळाउण की बात कोनी इसमें, जो कहूँ सच कहूँ। आपां अस्पताल में चलांगे अर उड़ै तेरा चेकअप भी होगा। अर इस चीज का है ना, मैं तन्ने गारंटी के सेती कहूँ, मन्ने बस 12 महीना का टाइम दे दे, तेरे आगे हाथ जोड़ूं यार ले मैं। स्याणा, आप हाथ ना जोड़ो, हाथ मैं जोड़ूं। मन्ने इस घर तै जाण दो, ना तो मेरी वजह तै रोज रोज तन्ने भी न्यूए मरणा पड़ेगा जुकर मैं मरूं। सुन, रोणा किसी समस्या का कोई समाधान कोनी। जिसका रोणा किस्मत में हो ना, तो नुए रोगा। अर मैं तेरी जिंदगी खराब करणा कोनी चाहती। स्याणा, तेरा तो दोबारा ब्याह हो जाएगा, मन्ने इस घर तै जाण दे। मैं न्यू कहूँ, या बात नै दुबारे अपणी जुबान पर कद्दे भी ना लियाइए। अर ब्याह शादी ना कोई गुड्डा गुड़िया का खेल कोनी, फेर तो हो जागा, ठीक सै। एक ए बार फेरे होया करै, सच्चा साथी जीवन में एक ए हो, न्यू चाहे कोई कित्ते गोबर खाई जाओ पूरी जिंदगी। जाण दो मन्ने, क्यों अपनी जिंदगी खराब करण लाग रहे हो? कितनी बार कुहाओगी, मेरी जिंदगी खराब होगी, बढ़िया होगी, के होगा, मैं जीऊंगा कि मरूंगा, सारी बातां छोड़ दे। जिंदगी जीणी है तो सिर्फ तेरे सेती जीणी है। और मैं तेरे तै हजार बार कह चुका हूँ बात, सारे काम सही हो जाएंगे। सिर्फ और सिर्फ मन्ने 12 महीना टाइम दे दे। दिल्ली हॉस्पिटल में चलांगे और बाबू तै मन्ने रुपया की बातचीत भी कर ली है और तड़के तै तेरा ट्रीटमेंट शुरू हो जाएगा। ठीक सै, मन्ने डॉक्टर तै ही बात कर ली। मन्ने खुद नै न्यू लाग्गै है कि आप ये बात कहो, इस घर में राखण खातर कहो। मन्ने सच बता दो कि मैं माँ कोनी बण सकदी। और वो तो मन्ने खुद नै बेरा है, आप के बताओगे? माँ भी बणेगी और अपणे 16 भाग भी आवैंगे। और जो ये बोल रहा है ना बोल, इनकी जुबान के ताला भी लगेगा। के कहण लाग रहे हो स्याणा? मेरे कुछ समझ में कोनी आंदी। सब कुछ करके देख लिया, कोई मन्ने जीण का तरीका कोनी आंदा। सारे काम सही हो जाएंगे, भगवान के ऊपर भरोसा रख और चाल, इब नीचे चलांगे। खड़ी हो। बेरा ना के आग लग गई। क्यां का आग लग गई? पाँव में चीस लाग रही है। पैड़ियां में तै लत्ते सुखा के उतरूं थी और इसा भूंडा मुस गया मेरा तो कती ए। देखिए, कोढ हो गया सूज कै नै। देख के कोनी चाल्या जा तेरे पै? देख के चालूं थी, के करूं भी, धंधा भी सारा एकली नै हो रहा है। वा दवाई ल्या राखी, उस तै मालिश कर लिए, हो जाएगा सही। उसमें कसूती झलझलाट ही लिकड़ै है और ताता हो जाएगा उस तै ना, मैं कोन्या लाऊंगा दवाई, हो जाएगा न्यू आराम। देखिए क्यूकर नस तण रही है जमा ए। दवाई ए है तो जरणा हो तो गी। तो जब तो कहूँ दर्द हो रहा है, और मैं तो न्यू कहूँ इसनै किते दिखा ल्यां, किते मोच माच ना आ गई हो, नीचे तो ना। टिकदा ए कोन्या। एम्बुलेंस कन फोन कर दूं, हैं? ठा ले जाएंगे तन्ने। मेरी तो घेटी कट जाए ना, जब फिर भी सबर ना आवे तेरे। इसा किमे कोनी हो रहा। आदमी देख तो ले, हाथ ला के देख, क्यूकर सूज रहा है, दर्द होवै मेरे। दिखाइए। ओ! देखण की ढाल देखै है के हो? दिखाइए। मोच आ रही है, मोच तोड़ देगी, माँ ने कह दूंगा मैं। हाँ। एक बात बता तू मन्ने। हाँ। घरां आज कोई कोनी दिखता, सारे कित जा रहे हैं? घरां होगा कोई सा, जब तो दिखेगा तन्ने। माँ अर बाबू तो खेत कन जा रहे हैं, और वो बंदड़ा बंदड़ी जा रहे हैं डॉक्टर कन। डॉक्टर के करण जा रहे हैं? बालक होण की दवाई लेण। मन्ने के बेरा के करण जा रहे हैं, और आगे पाछे उन्हें तो बालक दिखे हैं। डॉक्टर ने जवाब दे तो दिया, इब के रह गया डॉक्टर का उनका? रह्या क्यों ना, इब तेरा भाई उसका बड्डा इलाज करवावै है और माँ बणेगी वा। उल्टी गंगा कदे पहाड़ चढ़ी के लुगाई? देख, अगले कोशिश तो करण लाग रहे हैं। अर अच्छी ए बात सै, जै राम जी उनकी सुण ले तै। अर देख, अपणे मुंह तै इसे बोल मत बोलै कि तड़कै नै आपां नै भी सेध दें बोल। भगवान नू नी बेरा किस में किसे दिन ल्या दे। अर बढ़िया ए बात सै, आपां नै तो राजी होणा चाहिए। जेठ जी की भी वंशबेल चाल जेगी। हाँ, चाल ली वंशबेल। औरत चलाया करे, ना कोई हिजड़न। तन्ने बेरा कोनी के वा हिजड़न है, हिजड़न। अर हिजड़न कदे भी इंसान कोनी बण सके। के बोलण लाग रहा है तू? सही कहण लाग रहा हूँ। क्या टाइम है के इंसान ना होंदे के? इंसान ना होंदे, नाश कर दिया। गेल तो आपका करणा ए था, मेरे भाई के और कर्म फोड़ दिए। किते कोन्या नाश करया, विज्ञान ने है ना बहुत तरक्की कर रखी है और सब क्यां का इलाज है इस धरती पे। आज ती सुण्या के तन्ने? हाँ, मन्ने सुण्या है। मन्ने तो कदे ना सुण्या। तन्ने ना सुण्या, मन्ने तो लोग तो लुगाई बणते देखे हैं, लुगाई तो लोग बणते देखे हैं। ठीक सै। ये बात फिल्मां में अच्छी लाग्या करे। फिल्मां में ना अच्छी लागती, किते बाहर लिकड़, किते न्यूज़पेपर देख कर, किते न्यूज़ पढ़ तू जाके नै, जब बेरा पटेगा तन्ने के चाल रहा है, के नहीं दुनिया में, सब किमे हो सकै है। किमे कोनी होवे, इस चक्कर में जो चार पांच पीसे जो जोड़ के धर राखे थे ना, उनका नाश करणा है और उनका दिया ए कर नाश, सही पूछे तो। किते कोन्या नाश करया। देखे औलाद हो जाएगी ना, पैसा तो फिर भी जुड़ जाएगा। औलाद नू कोनी होवे, औलाद जिद होगी, इसके तो मारने पड़ेंगे धक्के, इसते देना पड़ेगा तलाक और दूसरी ब्याह के ल्यावां, जिद होवेगी। अच्छा, इसते तलाक दोगे तो मैं कित जाऊंगी फिर? मैं के रह जाऊंगी के? नू मत मानिए अक मेरी बेबे ने काढ के ना तम अपना घर बसा लोगे फिर। फिर तेरी बेबे का तने बेरा कोन था, हैं? बेरा होता तो हम पहले ना मुंह माथा फूक देते थारा। बेरा सारा था तमने, तम भीतर भीतर बात लको रही थी, इतना तो हो ही कोन सके। हम किते बात ना लको रहे थे। देखिए, आज ती मन्ने तेरे ती झूठ बोली है किमे? मैं क्यों झूठ बोलूंगी? खामखा ही गरम हो रहा है तू तै। दिखा आण दे, देखे उनका भी पेटा भर जाएगा। जे किते इलाज मिलेगा तो ठीक सै, ना तो फिर आगे की सोचांगे, आगे के करना है के नहीं। आपां कौन हैं फैसला लेण आले? जे वो तो अगली का आदमी देखेगा, उन्हें के करना है, ब्याह करवाना है, कुंवारी राखणी है, अगर जो भी करना है वो ही सोचेगा इब। आदमी ने तो वा चंगुल में फंसा रही है, उसने तो उसके अलावा कुछ दिखदा ही कोनी। कोई किसे के चंगुल में ना फंसता, ठीक है? इंसान की सोच होया करे, और जिसी सोच हो इसा आदमी सोच ले। किसी सोच होवे थी, वो तो आपके कर्म खुद ही। अच्छा ठीक है, तो ले थोड़ी मालिश कर दिया मेरे पां का, मेरा तो जमा सूज गया कि ये देखिए, नसान रोटी भी पवाई। नू मत मौत दाबा। है, तोड़ दूं के? नू मत दाबा इसने, थोड़ा वो लिया तत्ता तेल करके ने। ठीक सै। ए भगवान, ए मेरे राम, क्यूकर मुंह से आया जाए रोए का। न्यू बता, के जरूरत थी वो दिल्ली भेजण की, हैं? क्यों 50-50 हजार रुपये दे दे के नै ये क्यों ढूंढ का बिटोड़ा बनाणा गिरया सै? एक बात सै, तेरा किसे ढाल की सुहाण कोन्या, जो बालक सही करें, तो तेरा सुहाण ने गलत राह में उन करे राखी सै, हैं? अर अपने बालकां की खुशी खातर माँ बाप ने रुपये बड़े हो, बालकां की खुशी बड़ी हो है। 50,000 रुपये थोड़े हो सै के, हैं? पसीना हो सै कमांदिया नी, है नी समझ में? मन्ने कमाए थे ना, अर मैं तो अपने बालकां की खुशी खातर 50 लाख भी लगा दूंगा। तू 50,000 की बात करण लाग रही है। कर ले नास जितना करया जा, और उसका होणा ना भूंड भी। ले। कुलदीप। हाँ। आगे भाई, के रहा है भाई, के बोला डॉक्टर? बाबू रहो के था, डॉक्टर नू बोला इलाज हो जाएगा, सारे काम सही हो जाएंगे। सारे काम सही हो जाएंगे? हाँ। अरे फिर तू मुंह क्यों लटका रहा भाई? तो खुशी खुशी बता, ये तो खुशी की बात है। बाबू, बात तो खुशी की है, पर डॉक्टर ने खर्चा घणा बता दिया, 5 लाख रुपया लगेगा। 5 लाख? 5 लाख में तो ना पांच ब्याह लूंगी मैं, समझ गया? डट जा। दूज बर कुहाणा छोटी बात कोनी होंदी। अर के बेरा फेर ब्याह कर लिया किसको हो जाएंगे, हैं? जब या बहू इब माँ बन सके है, 5 लाख रुपये लाग के बनेगी ना, बहू तो माँ बन जाएगी। अरे म्हारे 5 लाख रुपया चक्कर में इस बहू ने तो सारी उम्र बांझ के ताने ना खाने पड़ेंगे, लोग ढाल ढाल की बात तो ना कहेंगे, इसने तो पल पल ना मारना पड़ेगा। हाँ, ता तो जबान बंद कर दे लोगों की। और डूब तो जा रही सै, अरे सिमी बैठी, डट जाएगी। इतनी नकटी हो रही बेशरम। माँ। तू सांस ना बंद कर ले। अरे बेटा, के 5 लाख की बात करे है, 10 लाख लगा देंगे हम अपने बालकां खातर। अरे इस दिन खातर तो कमाया जा है। हाँ, लगा देगा ये तो, यो ढूंढ बेच दे। तेरी अर्थी पर ना टेकां कोई, आगे लेके मरेगी धन ने। माँ। ना, मन्ने क्या ना है, या लेके मरेगी सारे धन ने। अपने बालकां की खुशी देख ले, या क्यों लेके मरेगी? या अपने बालकां खातर कमा के मरेगी। हाँ, खिला दे भोलू। क्यों बेशरम हो रहा सै, क्यों नाश करे सै? ए भगवान, किते सुणदा हो ना, तो इस लुगाई का मुंह बंद कर दिए बस, और हमने से किम्मे मत दिए। मुंह बंद के, घेटी भींच दे मेरी तो। बढ़िया हो जा, तेरी घेटी भींच देता है भगवान, रांड कट जा, म्हारा हाथ क्यों पाप करवाना यो ये करवाओगी या एक असर है, जब मैं रड़कू सारे का। माँ, इब क्यों लड़ाई करे है? इब तो मैं माँ बन जाऊंगी। अरे, इब तो खुशी की बात आ गई घर में, इब तो मान ले, तो डॉक्टर ने भी कह दी। मैं भी कहूंगी, बन ली तू माँ, 10 जन्म भी ना बने। ओ भाई, माँ, कोई बात कोनी। रपिये लग गए, रपिये तो और कमा लेंगे। तो तेरे बाप को तो लिया रपिये, अरे क्या हम बक में लाग रहे? क्यों? इसका बाप का घर में कमाण जा है, कमाओ तो हमारे घर में, हम लावांगे। जा बेटी, भीतर चल जा, जा। या न्यू करे जागी, और इसकी बात ना दुख ना मान्या करे। एक बात कहूँ के, वे भी माँ होंगी माँ, जो अपने बालकां ने ब्याहण खातर 10-10 लाख रुपए देणे कर ले हैं। ओ भाई, तेरी माँ की तो तने बेरा है ना, धर दे जोड़े ने, अर जा, झोला धर के, वो अमित होगा प्लाट में, उसने बुला लिया। अच्छा। के बेरा सारा कुण बताई, के घोट के प्या दिया इस बळद ने। बिना काम की बात नहीं बोल्या करदे, शुभ शुभ बोल ले। देख, अच्छी खबर दी है। अरे, 5 लाख रुपये लाग गए, जब हमारी बहू माँ बने है, तो ला देंगे, कौन सी बड़ी बात है? 5 लाख लाग के भी ना होई तो, अरे वो तो कोई नहीं। फिर के करेगा, कुण से कुएं में पड़ेगा? ये मुंह का खूसड़ा ला दी। ताऊ। हाँ बेटा मंजू, बोल। वो मैं न्यू कहूँ थी, डॉक्टर के गए थे, के बताई फिर डॉक्टर ने? किम्मे ना बताई के, बस न्यू कह दी इलाज हो जाओगा। इलाज हो जाओगा? किसी पागल बात कर रहे हो आप भी? जो चीज उसके भीतर भगवान ने बनाई है नी, उसका के इलाज था? तो आज के दिन साइंस इतनी तरक्की कर रही बेटा, आप तो पढ़े लिखे हो, फिर भी इसी बात करण लाग रहे हो। इसी कोई भी बीमारी कोनी जिसका इलाज ना हो। एमबीबीएस करके इतने बड़े बड़े हॉस्पिटल, सारी चीज। बेरा है मन्ने कि इलाज हो जावेगा, लेकिन उस बीमारी का इलाज करवाते करवाते किते अपना यो घर भी ना बिक जावे। डर तो मन्ने इस बात का है। क्यों, कर्जा तो पहले बतेरा चढ़ लिया। माणस जीवंदे जागदे रह जाओ, कर्जा नुए चलदा रहो। वा तो कोई बात कोन्या, लेकिन मैं तो, देखो, मन्ने कहनी तो ना चाहिए थी या बात, फिर भी एक कह रही हूँ, इंसानियत के नाते ला लो या फिर एक रिश्ते के नाते ला लो, मेरी तो बड़ी बाहण है, लेकिन मैं न्यू कहूँ कि आप इसने छोड़ के ना और दूसरा ब्याह करवा लो। मंजू, किसी बात करण लाग रही है? या तो ठीक सै ले, इसमें दिक्कत है, काल नै दिक्कत मेरे में हो जाती, किमे और किमे दिक्कत हो जाती, तो या मन्ने छोड़ के चली जाओ। और इस दुख की घड़ी में मन्ने इसका साथ देना चाहिए आज। और थमने तो उल्टी शिक्षा देनी चाहिए, तेरी बड्डी भाण है। हाँ, बड्डी भाण है। हम तो पलक ने सवेरे शाम नू हाथ जोड़ां हां कि हमने भगवान समान माणस मिल रहे हैं, ना तो इतना बड़ा बात का बेरा पटे पाछे तो कदे के हमने घर तै काढ देते दोनों बाहणां ने। पर देखो, मैं भी इस घर की भलाई चाहूँ हूँ, मैं नहीं चाहती कि आपां और कर्जे में डूबें, तो ज्यां तै कहूँ थी मैं तो। किम्मे कर्जा कोनी, अर जे कर्जा हो भी जागा ना, हम दोनों मिलके तार देंगे। हम नू कोनी कहां कि जो थारे बाटा आवै था, वे रुपये भी खर्च हो जावेंगे। इसी किम्मे थमने टेंशन लेने की जरूरत ना है। ठीक सै तो मान लो तो ठीक सै। मंजू, मंजू कड़े गई है? क्या हो गया? क्या हो गया? मेरे पेट में दर्द हो गया सुत्ता। पेट में दर्द? क्या होया? रुक जा। घणा तेज है, रुक। हेलो। हेलो। कित तू? मैं? हाँ। काम जा रहा था। काम ना छोड़, तू साइड पे ही गाड़ी काढ ले। आदमी इसका मन लगा है, वो टाइम आ लिया कि नन्हे मुन्ने अपने घर में आओगे। आज साइड पे ही। ठीक सै, एक बार भाई को फोन कर लूँ। फोन करके साइड पे ही आ जा, मैं लेकर आऊँ इसने इतना बाहर तक। ठीक है। आजा, खड़ी हो। कोनी खड़्या हो जाता मेरा। थोड़ा सहारा ले, थोड़ा सहारा ले। देख मेरे बेबे, ये सब ठीक हो जाएगा, देख। ले, लीकड़े ल्यावण नै जेवड़िया एक नंबर का हो जाएगा। ठीक है। टूटा ही कोन का। और कदे लुगड़ियां में बांध के ल्यावां सां, कदे इसी रस्सियां में, और जिब्बा टूट जा सा। हाँ। गांठ मार दी। सण के बांट्या करते जेवड़े, वो सण गया आया होया। बीजक हो रहा है सण का। कौन खुभात करे, उसमें खुभात कितनी थी? हैं? खुभात तो थी ये, सड़ान दे, काट दे। मार, भीण मार। माँ। हाँ बेटी। ले, दो दो पोती होई है तेरे। दो दो? बापू। ए भाई। या देख, मेरी माँ जिसी बोकी है। हाँ, भाई, बोकी तो होणी थी, हैं? देखा, देख ले, तू ताने मारया करदी, कर दिया होगा भगवान ने तेरा मुंह बंद है। मैं तो न्यू कहूँ सूं, एक पोता हो जांदा, एक पोती, न्यू तो दो बहन भाई हो जांदे। आए देख। माँ, इब पोती होगी तो पोता भी हो जाएगा आगे। माँ, तन्ने तो ने बहाना चाहिए कोई न कोई। पहले न्यू कहा करती, बालक कोनी हो, बालक कोनी हो, दो दो पोती होगी। राम ने दी जी छप्पर पाड़ के दिया मार दे। एक बात बताऊं, भगवान ने म्हारा पोती है ना, पोता है वर्गी देती। इन्हें का दी सोठन ठाडा कर देंगे। लक्ष्मी होगी माँ, एक न मैं ले लूंगी, उसने छोटी ही ना, या बड्डी सै माँ। अच्छा। हाँ, 10 मिनट पहले हो रही है यार। मन्ने तो इसकी शकल भी मिलदी दिखा जम्मा। क्या मिला है? माँ में शकल मिला इसकी। ए बेटा, बढ़िया सै। भगवान ने म्हारी सुनी सै, इसी सबकी सुनो। ना। मौज कर दी। तू तो ताने मारण में सुणे वो थी, तू की सुणे थी? तन्ने कोन बेरा, गाम की लुगाई के के कहा करदी। हाँ। जिब मन्ने कहनी पड़या करदी, सारी बना कहूँ कि मैं भी बेटी। इब आगी समझ में। गोंद घाल दिया, अरे खाइए ठाठ तेरा जवान मन्ने पहले घाल दी थी। तब बोड़िया उरे क्यों खड़ी कर ली बेटी, भीतर ले जा मंजू। जा लिटा दे। देख। ए माड़ी आग बाळ दिए, आ रहा मैं। न्यू कहा करे, ऊपर ने थुक्कड़ा में पड़्या करे। किसे दुखिया के दुख में ताने नहीं मारने चाहिए। ले भाई, ले जा भीतर, ले जा इन्हें भीतर। सही कहा। जा। लको दे बेटा इन्हें। यो के ले जागा? तू ले जा भीतर। बाबू, बालक सुन, बेरा सै। इसने पेशाब करा के काली हो रही है। हाँ, कोई ना, तेरी माँ बदल देगी, एक और बना देगी नए पोतड़े। ये भी इसने यो है काम सै, और के करेगी?